असां आमतौर ते ईअं ई चवंदा आहियूं, जेके असांजा पढ़ंदड़ ॿार हूंदा आहिनि, पोइ भले कहिड़े बि क्लास में हुजनि, इवन यूनिवर्सिटीज़ में हुजनि, त असां उन्हनि खे पंहिंजे हिसाब सां हलाईंदा आहियूं या पंहिंजे हिसाब सां उन्हनि खे क़ाबू करण या कंट्रोल करण जी कोशिशि कंदा आहियूं। पर हींअर जहिड़ी ॻाल्हि त जंहिं दौर में असांखे जेके शयूं अहम लॻनि थियूं पियूं, उहे ईंदड़ वक़्त में एतिरियूं अहम न हूंदियूं। ऐं जेको नौजवान नसुलु आहे, उहो हर पुराणे नसुल खां वधीक शऊर वारो हूंदो आहे, वधीक टेक्नोलॉजी यूज़ कंदड़ हूंदो आहे ऐं उनखे वधीक ॼाण हूंदी आहे। हा, फ़क़ति जेके वॾी उमिरि वारा माण्हू आहिनि, उहे गाइड करे सघनि था, रहबरी करे सघनि था त हीउ पासो सही आहे ऐं हीउ पासो ग़लति आहे। ख़ासि तौर ते इख़लाक़ियात जे हवाले सां जेकॾहिं ॾिठो वञे त असां में उहे क़दुरु या वैल्यूज़ जेके पैदा थींदा आहिनि, उहे असांजे वॾनि जे तरबियत सां ई असांखे मिलंदा आहिनि। उहे असांखे मुआशिरे मां मिलंदा आहिनि, उहे असांखे ज़माने मां मिलंदा आहिनि। पोइ कुझु माण्हू उन्हनि शयुनि खे फॉलो कंदा आहिनि, उन्हनि खे अहमियत ॾींदा आहिनि ऐं उन्हनि जे वैल्यूज़ खे सम्झंदा आहिनि, पर कुझु वरी पंहिंजे तरीक़ेकार सां हलनि था पिया। हीउ सर्किल हिकिड़ो ठहियलु आहे, जंहिंमें हर इंसानु अचे थो ऐं 50-60 जे दाइरे ताईं फिरंदो, या उन खां अॻु में या उन खां थोरो अॻिते उहो तरक़ी कंदो हले थो ऐं वधंदो हले थो। तव्हां ॾिठो हूंदो त अहिड़ा खोड़ माण्हू आहिनि या अहिड़ी खोड़ वाक़िया आहिनि जेके हाणे त वणंदड़ आहिनि, हाणे त उहे असांखे सुठा लॻनि था पिया, पर ईंदड़ वक़्त में उहे एतिरा भला न आहिनि। तव्हां मिसाल ई वठो हिकु आम कार जो। हाणे कार्स जा जेके मॉडल्स हलनि था पिया, उहे तव्हां जेकॾहिं माज़ीअ जे 70-80 ॾहाके वारे मॉडल्स ते ॾिसंदव तव्हांखे, त उन्हनि ते खिल ईंदी ऐं तव्हांखे सम्झ में न ईंदी। पर उहे शयूं उन दौर में ॾाढियूं अट्रेक्टिव हुयूं, ॾाढियूं शानदार हुयूं या मज़ेदार हुयूं। या इवन तव्हां ड्रामा या मूवीज़ खे ई ॾिसंदव त हू माज़ीअ में या असांजे पास्ट में केॾा उन्हनि में कशिश हुई, केॾो उन्हनि में ग्लैमर हुयो, पर हाणे उहे जॾहिं असां ॾिसंदा आहियूं त उन्हनि ते खिल ईंदी आहे त हीअ कहिड़े क़िस्म जी शइ हुई या कहिड़ी आहे। बिल्कुलु ईअं ई ईंदड़ वक़्त में कुझु सालनि खां पोइ, यानी 50-60 70-80 सालनि खां पोइ या हिकु सदीअ खां पोइ, जॾहिं हीअ समूरियूं शयूं जेके असांजूं हाणे रिकॉर्ड में मौजूदु आहिनि, उन ई दौर जा माण्हू पढ़ंदा या ॾिसंदा त उहे असां ते खिलंदा त हीअ कहिड़े क़िस्म जो दौरु हुयो या कहिड़े क़िस्म जी तक़ाज़ा हुयूं। हालांकि असां पंहिंजो पाण खे मॉडर्न दौर में हिकु सुजाॻ क़ौम जी हैसियत सां, सुजाॻ फ़र्द जी हैसियत सां सुञाणूं था पिया, पर ईंदड़ वक़्त में उन जूं तक़ाज़ाऊं या घुरिजूं तब्दील थींदियूं रहंदियूं। तंहिंजे करे पंहिंजा क़दम एहतियात सां खणंदा हलो ऐं ईंदड़ वक़्त जे तरफ़ अहिड़ो वधो त जीअं तव्हांजो अंदाज़ो ईंदड़ कुझु सालनि ताईं, सदियुनि ताईं बरक़रार रही सघे ऐं तव्हां सम्झी सघो त ईंदड़ वक़्त में छा थींदो। रमज़ान शरीफ़ जो शायदि अॼु आख़िरी रोज़ो आहे या सुभाणे थिए या ईद थियणु अचण वारी आहे, त इहे समूरियूं शयूं माण्हूअ खे ज़हन में रखणु घुरिजनि ऐं उन हिसाब सां माण्हू खे अॻिते हलणु घुरिजे। अलाह साईं असां सभिनी खे सिधो रस्तो ॾेखारे, सिधे रस्ते ते हलण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।